तरिया नरवा झोरखा भरगे, सावन बरसे हावे झमाझम। हरिहर होगे भुइयां, लगावत हे किसान रोपाई के धान। पतंग अस उड़ियावत हावे जम्मो रुख राही के पान। तरिया म मछरी अउ डोली म बाढ़य धान। अउ आज के किसानवानी सुनइया जम्मो संगी संगवारी मन ला दिलीप चौधरी के राम राम। एकरे संग संग शुरू होगे संगवारी भारत सरकार के कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी। त किसान अउ किसान वाणी सुनइया ददा हो, सावन के पवित्र महीना चलत हावे। वर्षा ऋतु सृष्टि म नवजीवन के संचार करत हावे। ताल तलैया, नदी नरवा सबो जल ला अपन अचरा म सजो के लाखों करोड़ों जलीय जीव जंतु के पालन पोषण करत हावे। चारों कति कुदरत के अंगना हरिहर लुगरा पहरे हावे। असंख्य जीव जंतु के परिपालन करे बर अन्न के, भोजन के, उदर पोषण के उपकरण करत हावे। संग म जलीय जीव मन के पालन पोषण बर, प्रकृति के परितंत्र के संतुलन बनाए बर जल धारण करत हावे। ददा हो, जलीय जीव मछली प्रोटीन के महत्वपूर्ण साधन हावे, जो एक ठन बहुत बढ़िया आय के साधन बनथे, बहुतेच मनखे ला रोजगार देथे, व्यवसाय देथे। एकर बर ददा हो, उच्च प्रजाति के मत्स्य बीज के संचयन करना हावे, तरिया मन के प्रबंधन करना हावे, मिश्रित मत्स्य पालन के लाभ लेना हावे, त ये लाभ कैसे मिलही, एकर व्यवस्था कैसे होही, ए डहर म कतका जिज्ञासा अउ कतका समस्या घलो खड़े हावे। तुम्हर अइसने जिज्ञासा ला शांत करे बर, समस्या के समाधान करे बर आकाशवाणी रायगढ़ अपन स्टूडियो म ई फईत आमंत्रित करे हावे जिला रायगढ़, विकासखंड घरघोड़ा के मत्स्य निरीक्षक प्रशांत कुमार उरांव जी ला। त स्वागत करव ददा हो आज के अवइया पहुना के। उरांव सर, हमरो कति ले आकाशवाणी स्टूडियो म आपके स्वागत हावे। सभी किसान संगवारी मन ला जय जोहार, राम राम। किसान ददा हो, तहु मन के स्वागत हावे फोन इन कार्यक्रम म। ई करा ले शुरू होगे संगवारी आज के फोन इन कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो किसान वाणी, हेलो किसान वाणी, हेलो किसान वाणी। किसान मन के सुख दुख के संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के प्रस्तुति। हेलो किसान वाणी, हेलो किसान वाणी, हेलो किसान वाणी। त शुरू करबो उरांव सर, आज के हमर चर्चा किसान मन के फोन ला अगोरा करत। तो सबले पहली सर, हमर किसान संगवारी मन ला ये बताइहा कि ये वर्तमान मौसम वर्षा काल चलत हावे, तो ये वर्षा के दिन अभी शुरू हो गए हावे, तो ये हर मत्स्य पालन व्यवसाय बर कैसे हावे? सभी किसान भाई ला मैं बताना चाहत हूँ, अभी सही समय मछली पालन के शुरुआत करना है, शुरू करना चाहत हा, या जे हमन के किसान भाई मन ला मछली बीज संचयन करना है अपन तालाब में, तो ये अभी सही बेला है, हमन एकर ऊपर ध्यान देके हम कार्य कर सकत हन। आप मन सभी जानत हा, मछली पालन वैज्ञानिक तरीके से किया जाए तो बहुत अच्छा किसान मन ला अच्छा उत्पादन मिलही, कम समय और कम लागत में अधिक मुनाफा कमा सकत हैं। बहुत बढ़िया, चला शुरुआती हमार मन ये होगे। तो सर, ये जैसे आप मन बतात हा मछली बीज संचयन के, तो मछली बीज संचयन किसान मन करही, मने ये तो आप मन जहाँ मछली फिशरी फार्म हावे, हाँ। वहाँ आप मन ओकर स्पाम मने तैयार करत हा। तो वहाँ ले फिर मने तैयार मछली मने तो साइज में थोड़े बहुत बढ़त होही, ओकर बाद तहाँ ले किसान मन ला देथा, ओकर बाद ओमन तालाब में डालथे, ये हर मछली संचयन है। हाँ। मछली बीज संचयन। मछली बीज संचयन। अच्छा, चला, मोर जिज्ञासा रहिस सर, किसान मन बर। सर, तो हमर जिला के पर्यावरण की दृष्टि ले, हालांकि एक बात अउ अब हमन ला समझना है सर, एकरा कि अब ये आकाशवाणी रायगढ़ केवल हमर रायगढ़ जिला, हमर श्रोता सीमित क्षेत्र में नहीं रह गिस। हाँ, सर। ये हमर पूरा भारत भर में सुने जाथे सर। जी, सर। अउ ये मोबाइल ऐप के माध्यम ले, न्यूज़ ऑन एआईआर, ये चैनल मन के माध्यम ले पूरा देश में सुने जात हे। अउ बाद में सर, ये ला हमन करथन का कि मने यूट्यूब में एला हमन इंस्टॉल करथन, यूट्यूब हे, इंस्टाग्राम हे, फेसबुक हे, ट्विटर हे, एमे हमन अपलोड कर देथन। तो बाद में भी किसान संगवारी एला सुन के कार्यक्रम के लाभ ले सकत हे। अउ किसान संगवारी मन ला अतकी गुहार करत हन कि ददा हो, कार्यक्रम सुनथा आप मन यूट्यूब में, फेसबुक में, इंस्टाग्राम में, तो आप मन कार्यक्रम ला लाइक करा, सब्सक्राइब करा, अउ कमेंट्स जरूर करा, अउ अपन अउ मीत मितान मन करा शेयर जरूर करव। तो सर, मैं अब ये कहत रहें कि हमर जिला पर्यावरण के दृष्टि ले कौन कौन से प्रजाति के मत्स्य पालन व्यावसायिक दृष्टि ले अच्छा हवे? हमन के जिला में जो हमन के तीन देसी मछली कथन हमन, कतला, रोहू, मृगल, जो बहुत हमन के मछली पालन बहुत उपयुक्त है। और हमन के तीन विदेशी मछली कथन हमन, silver carp, grass carp, common carp। अच्छा। ये हमन व्यावसायिक दृष्टि से बहुत अच्छा है, एकर बढ़ाव बहुत अच्छा है, एकर बाजार में एकर वैल्यू बहुत ज्यादा है। हमन के मत्स्य किसान मन, मछली बिक्री के कोई समस्या नहीं है। बस बाजार आज बहुत बड़े, माने ये करे, कोनो करा गांव में घलो माने सड़क के तीर में मन धर के बैठ जाए किसान संगवारी, तो माने बेचे जात हे, तो अतकी बड़े आज बाजार हो गिस कि माने मछली निकलत हे, ओकर पहली ले माने बुकिंग हो जात हे, बिक जात हे ओहर। तो सर चलो, ये प्रजाति मन के बारे में जानकारी हो गिस। अब माने यहाँ ये कहत हन सर कि बस ये बीच में श्रोता संगवारी के फोन आवे, पहले फोन ले लिया जाए। हेलो। हेलो। हाँ, कौन बोलत हे दीदी, अपन के नाम बताइए। हाँ भैया, मोर नाम अनुराधा सिदार हे। अनुराधा सिदार, कहाँ ले बोलत हा? मैं लालुंगा बांसडांड ले। बांसडांड। हाँ। त स्वागत हवे आप मन के फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। जी। तो बतावा दीदी, का हाल चाल है आप मन के मछरी कोतरी चिंगरी डंड़ाई मन के? ठीक है भैया, अभी तो मछली बीज में लानबो कहत हन। अच्छा, संचयन करे के अभी माने सोचत हा आप मन। हाँ, तो हाँ। आप मन के तरिया कतका बड़े हवे? हाँ, बहुत बड़े भैया, मतलब वही 1.5 एकड़ मन हो जाना चाहिए, हो जाही। अच्छा, तो आप मन के यह खुद के तरिया है कि माने लीज में ले है? लीज में है भैया। अच्छा, चलो, तो ठीक, आज हमर संग विशेषज्ञ आप मन के क्षेत्र के हवे घरघोड़ा के प्रशांत कुमार उरांव जी। हाँ, हाँ। अउ बतावा, का जानना चाहत हा आप मन आज? भैया, अभी मछली बीज, मतलब डालना है, तो कैसे कैसे करबो, पहले वो सब चीज ला पूछत रहें। अच्छा, तो चलो, बहुत बढ़िया बात है। साहब आप मन के प्रश्न ला सुन लिन ना, आप मन के समस्या के समाधान जरूर करही। अउ अइसने अउ किसान मन के घलो जिज्ञासा होही, ओहू मन के समस्या के समाधान हो जाही। हाँ सर। हाँ। आप मन के गांव के तालाब ला लीज में मछली पालन के कार्य करत हा ना, तो आप मन अभी आप मन के तालाब में कहीं मेड़ वेड़ टूटिस होही, हाँ ना, तो ओला मेड़ ला ठीक कर ला, और कहीं पे पानी, बाहर के पानी आत होही, ओला बंद कर दिहा, और एक ठो ओवरफ्लो पानी रखिहा, काबर ओमे का होथे, तालाब ह तुहर भर जही, त ओवरफ्लो होके मछली हर भग जथे। और वो सब व्यवस्था ला कर ले रहा, और ओकर बाद फिर मछली बीज के संचयन करिहा। मछली बीज में, हाँ, आप मन के गांव के तालाब हे, बड़े तालाब हे, त एमे हमेशा बड़े साइज, एडवांस फिंगरलिंग साइज के मछली बीज के संचयन करिहा। आप मन ला मछली बीज मत्स्य परिक्षेत्र बहिरकेला घरघोड़ा ले आप मन शासकीय दर में प्राप्त कर सकत हा। हाँ, हाँ। ठीक है, अउ कुछु? तो ठीक है भैया, बस वही मन ला पूछत रहे, मतलब अभी कैसे बीज डालना है ना, तो कैसे कैसे करबो, पहले ही तो ओकर तैयारी वारी कैसे कर लेबो कहिके। हाँ दीदी, आप मन के तरिया कैसे हवे? बढ़िया खुला तरिया है, बढ़िया बड़खा, माने कि ओमे चीला उला, डार पान, कचरा कूटा माने रथे? ना भैया, इस बार थोड़े ओड़े ना, जैसे मतलब वो घास उस मन उठ, मतलब है कहि दे। हाँ, हाँ। हाँ, तो ओकर ले साफ सफाई बर वो, मतलब वो घासिया मछली भी लेबो कहत रहे। अच्छा, तो का ये मन मछली मन के बढ़वार मन ला थोड़े से प्रभावित करथे, मछली मन के हलचल ये होएला, तो ओकर बर साफ सफाई कर लेना चाहिए तरिया के, मछली बीज संचयन करे के पहली। और शत्रु जीव मन घलो ओमे माने बाँचे, मछली मन बाँचे रथे, ओमे लुकाए रथे। हाँ, हाँ। और मछली अभी हम डालबो छोटे छोटे तो ओला खा देथे, तो ओमन ला बचाना चाहिए, ठीक है? हाँ, तो हाँ, चलो, आप मन के माध्यम ले अउ श्रोता संगवारी मन तक बात पहुंची, आप मन ला फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। Thank you भैया। हाँ, तो हाँ, हमन माने चर्चा करत रहेन सर कि मत्स्य पालन जैसे बरसात शुरू हो गए हावे। एकर पहली फोन हमर शुरू हो गए है संगवारी मन के, पहले ओमन के चर्चा कर लिया जाए। हेलो। हेलो, जय जोहार। हाँ, जय जोहार संगवारी, राम राम। कौन बोलत हा, अपन के नाम बताइए हो। मैं कोड़ातराई दीपक देवांगन बोलत रहे। हाँ, दीपक देवांगन, कोड़ातराई, विकासखंड पुसौर। हाँ, जिला रायगढ़। जिला रायगढ़। स्वागत हवे संगवारी फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। धन्यवाद। अउ बताओ मितान, का हाल चाल है तुम्हार मछली कोतरी चिंगरी डंड़ाई मन के? मछली पालन करत हन अभी, वो गाजा मछली डाले हन। अच्छा। और निकाले नहीं हन अभी। तो कब डाले रहा एला? एला हमन वो ठंड मौसम में डाले रहे, सितंबर, अक्टूबर में। अच्छा, माने घर के तरिया ए कहा तो, और पानी वानी के वहाँ व्यवस्था, माने गर्मी में पानी कमी नहीं होए। हाँ। अच्छा, तो मछली मन तो अब ऊपर आत होही, कतका साइज के हो गिस होही? वो करीब 1-1.5 किलो साइज के हे अभी। अच्छा, चलो, तो बतावा, का जानना चाहत हा आप? मैं जानना चाहत रहेंव साहब कि वो गाजा मछली के साथ में जो छोटे जंगली मछली जो होथे, सलांगी वगैरह या और डंड़िया, ये गड़ाई, कोतरी। जंगली, हाँ, देहाती जो जंगली मछली जो होथे, महिनालू। वगैरह, ओमन पाले जा सकत हे कि नहीं पाले जा सकत? हाँ, किसान बंधु देवांगन जी, ये आप मन ना पंगास मछली पालन करत हा, है ना, ओला कमर्शियल फीड खिलात हा, फार्मूलेटेड फीड खिलात हा, है ना, और 1 से 1.5 किलो हो गए हे कहत हा ना मछली हर। जी, जी। हाँ, तो ओहर आपका हार्वेस्ट करे के लायक हो गइस हे, सेलिंग करे के लायक हो गइस हे। अब ओकर साथ साथ में आप मन जो लोकल मछली हे, आपके कोतरी, है ना, मेनोरी मछली, त एला का है ना, एला पालिहा त ओकर जो स्पेस हे, ओला कम करही। अउ एला कहाँ ले एकर बच्चा उपलब्ध होय नहीं, ये तो लोकल ऑटोमेटिक हो जाथे तालाब में, है ना, ये कहीं ले तो ओकर बीजा मिलथे थोड़ी, नहीं मिले ना, तो ओला उल्टा पालिहा त नुकसान होही, तुमन के स्पेस कमी होही, तुंहर पंगास के ग्रोथ ह इफेक्ट हो जाही। त आप मन पंगास मछली पालत हा, पंगास ला आप 1.5 किलो के साइज के हो गए हे कहत हा, हार्वेस्ट करे के लायक हो गिस हे, त ओला आप सेलिंग कर दा, फिर नया क्रॉप ले सकत हा आप मन। जी, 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 ठीक है सर। ठीक है सर। धन्यवाद, धन्यवाद सर। ठीक, तो चलो, आप मन के माध्यम ले संगवारी मन ला जानकारी होही बात के, आप मन ला फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। उरांव सर, थोड़े से एक मोर जिज्ञासा मन ये बच जाथे सर, तो जैसे कि ये हमर मेहनारू मछली, लोकल हमर मछली, ये चर्चा ला फिर रखबो, एकर पहले श्रोता संगवारी के फोन आवे। हेलो। हेलो। हाँ, अपन के नाम बताइए मितान। राम राम मितान। राम राम हो, अपन के नाम बताइए। मैं हर पूरन सिंह बंजारा, विकासखंड प्रेमनगर, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ कति ले बोलत हूँ भैया। पूरन सिंह बंजारा, कहाँ ले? विकासखंड प्रेमनगर, जिला सूरजपुर कति ले बोलत हूँ भैया। सूरजपुर। अब स्वागत हवे संगवारी फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ, अउ बताओ मितान, का हाल चाल है तुंहर मछली पालन व्यवसाय के? हाँ भैया, बढ़िया है भैया, ओकरे बारे में तो जानकारी लेहे बर एक फोन लगाए रहे भैया। हाँ, हाँ, बताओ, बताओ, पूछा। तो मोर सवाल रहिस भैया कि मैं मछली जैसे छोड़ना चाहत हूँ भैया, तो मैं ऐसा का मछली छोड़ूं जेमे मोला मतलब जल्दी, मतलब ज्यादा फायदा मिले? अच्छा, थोड़े से आप मन ये बताओ ना, माने आप मन के तरिया कतका बड़े हवे? हमर तरिया लगभग 15 डिसमिल में हवे भैया। 15 डिसमिल में? हाँ, 15 डिसमिल में हवे भैया, और ओकर गहराई भी हवे, पर 1.5 पुरुष में गहिल हवे भैया। 1.5 पुरुष? हाँ। अच्छा, तो ये पानी कैसे रथे ओमे? बढ़िया माने साफ पानी रथे? पूरा गर्मी तक में रथे भैया। हाँ, तो पानी हरा रंग के हो जाए रथे? गर्मी तक में रथे पानी। पानी मटमैला रथे कि हरा रंग के हो जाए रथे? पानी हर एकदम मस्त फरफरी हो जाथे। अच्छा, चला। उरांव सर, अतकी जानकारी के आधार में संगवारी मन ला ये बताइए कि का मछली ओमन पालन करे, मिश्रित हर एमन बर लाभदायक है कि माने कोई विशेष मछली माने एमन ला ज्यादा लाभ पहुंचाही? आप मन बतात हा कि 15 डिसमिल के तालाब है करके, तो आप मन ना जैसे एमे आप सिंगी मछली भी पाल सकत हा, देसी मांगुर मछली भी पाल सकत हा, और जो पंगास मछली है जेला हमन गाजा मछली कथन, और आपो सूरजपुर जिला में हर गाजा मछली के नाम से ही कहत होही, तो ये मछली ला पाल सकत हा। लेकिन पंगास मछली बर का है, आप मन ला दाना खवाए बर लगही। तो जतका दाना खवाहा, ओतका ग्रोथ होही, ओतका फायदा होही आप मन ला। हाँ, मतलब कम समय में ज्यादा फायदा ले सकत हा। या आप मन सिंगी या मांगुर मछली के पालन कर सकत हा, या आप मन छोटे एरिया के तालाब है कहत हा, त आप मन एमे स्पॉन संवर्धन कर सकत हा। जी। हाँ, तो हमन के का है, बहुत सारा किसान मन का करथे, गवर्नमेंट हेचरी ले स्पॉन ले जाथे, स्पॉन ला फ्राई फिंगरलिंग बनाए के फिंगरलिंग बिक्री कर देथे, तो ओहू में फायदा है। स्पॉन ला हमन एक महीना में हमन फिंगरलिंग साइज के ले आथन। अगले बार मैं हर मांगुर म छोड़े रहेन, तो बिना दाना पानी देहे, नहीं तो देहे रहेन लेहे बर, लेकिन किलो भर बाढ़ गे रहिन, 1.5 किलो आसपास बाढ़ गे रहिन। तो देखा, मांगुर में भी ना, जो थाई मांगुर है, जेला महा मांगुर कथन हमन, वो हर पूरा इंडिया गवर्नमेंट ले बैन है, ओला पालना गैर कानूनी काम है, है ना, 1 साल के जेल है और 10,000 जुर्माना है, त ओला पालना नहीं है। आप मन जो देसी मांगुर है, हमन के देसी मांगुर ला ही पाल सकत हा आप मन, जेकर ग्रोथ 200 से 250 ग्राम तक ही होथे। हाँ, जी, जी। काबर आप महा मांगुर पालिहा, त महा मांगुर खाए ले वो कैंसर बीमारी भी होथे। त सभी किसान संगवारी मन ला मैं बताना चाहत हूँ कि थाई मांगुर हमन के पूरा भारत भर में पूरा बैन लगे हे, एला पालना गैर कानूनी काम हे। जी। आप मन देसी मांगुर के पालन कर सकत हा या सिंगी मछली के भी पालन कर सकत हा। भैया, पंगास मछली जैसे गाजा मछली के नाम से जाने जाथे, अगर वो मछली ला मैं अगर पालना चाहत हूँ तो जैसे बीज कहाँ से मिल सकत हे भैया? एकर बीज आप मन ला प्राइवेट किसान से ही लेना पड़थे पंगास के, जो कि हर जगह एरिया के हिसाब से अलग-अलग रेट हे। हाँ, लेकिन एमे आप मन ला दाना खवाए बर पड़ही, दाना खवाहा तभी ग्रोथ आही। ये पंगास मछली में आप मन प्राकृतिक भोजन देके दाना तो मिल जाए भैया, तो मछली के बीज हमर यहाँ का होथे भैया कि जैसे हमर गांव में है, तो हमर यहाँ से थोड़ा सा जहाँ मछली के बीज जहाँ बिक्री होए, वहाँ थोड़ा सा दूर पड़ जाए, तो हमर यहाँ बहुत मुश्किल से मिल पाए। तो जैसे कि कभी-कभी लाथे बेचे बर तो ले लेथन, कभी तो लेहे जाए बर पड़े। वहाँ एक बार ना आप मन फिशरी डिपार्टमेंट चल दिहा, वहाँ एक बार ना वहाँ के जो या आप मन के फील्ड ऑफिसर है, हाँ ना, जहाँ मत्स्य निरीक्षक करके है, वहाँ आप अपन पता कर लिहा अपन क्षेत्र में, तो वो आप मन ला व्यवस्था करवा दिही ओकर। जी, तो भैया, जैसे कि मछली पालन, जैसे आज के विषय रही, तो जैसे सरकार तरफ से कोई मछली पालन बर कोई सहायता नहीं मिले का भैया? एमे का है, बहुत सारा योजना चलथे विभाग के, जैसे आप मन तालाब निर्माण करवा सकत हा, मछली बीज के भी योजना है, जाल आइस बॉक्स के भी योजना है। जी। आप मन नवा तालाब निर्माण करवाना कहा चाहत हव, तो ओकरो योजना है। अभी एक ठो नवा योजना है, बायोफ्लॉक तालाब निर्माण। जी। हाँ, जेमे 0.1 में बनाना, वो 0.1 हेक्टेयर में तालाब बनाना है। जी। हाँ, जेकर इकाई लागत है 14 लाख रुपया। ओमे एसटी, एससी या महिला वर्ग के हितग्राही रही, तो ओला 60 प्रतिशत के अनुदान है, और सामान्य वर्ग के हितग्राही रही, तो ओला 40 प्रतिशत के अनुदान है। जी। तो ये योजना के भी आप मन लाभ लेके शुरुआत कर सकत हा। जी। ठीक है संगवारी। ठीक है संगवारी, एकदम मस्त जानकारी देहिन सर मन, और वही हाँ, चलो जानकारी तो मिलिस और तुमन ला धन्यवाद। हाँ, तो आप मन के माध्यम ले अउ श्रोता संगवारी मन तक बात पहुँची, आप मन ला फोन करे के भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। हाँ, तो उरांव सर, मैं ये कहत रहे, वो दीपक देवांगन जी फोन करे रहिन कि ओमे जंगली मछली पाल सकत हन का, गाजा मछली है। सर, तो जब बड़े-बड़े हो गइन हे वो मछली मन, 1-1.5 किलो के आसपास बतात रहिन, ये प्रश्न मोर फेर अधूरा है सर, ये बाद में श्रोता संगवारी ले चर्चा कर लिया जाए पहली। हेलो। हेलो। हाँ, अपन के नाम बताइए मितान। मैं ग्राम पीपलडोर से दीपेश वर्मा बोलत हंव मितान। हाँ, स्वागत हवे फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। धन्यवाद सर। अब बताओ संगवारी, ये आप मन मुंगेली जिला में, आप मन माने हमर आकाशवाणी रायगढ़ का माध्यम ले सुनथा संगवारी? मैं मोबाइल के माध्यम से सुनथंव सर, और यूट्यूब में भी सुनत रहिथंव, काबर अतना बढ़िया ज्ञानवर्धक कार्यक्रम आत रहिथे ना, तेमन ला सुनत रहिथंव। किसान वाणी होगे, हमार संगी होगे, हेलो संगी, हेलो संगवारी, जम्मो कार्यक्रम ला सुनत रहिथंव संगवारी, प्रतिक्रिया भी देवत रहिथंव। अच्छा, चलो, माने आप मन हमर सब्सक्राइबर हवा, हमर परिवार के सदस्य हवा, एक घाव आप मन के स्वागत हवे, अउ मितान मन तक घलो बात ला पहुंचाहा, शेयर करिहा, अउ कमेंट्स करे बर किहा, ठीक है संगवारी? हाँ, हाँ। तो बतावा दादा, का हाल चाल है तुम्हार मछली चिंगरी कोतरी डड़ई मन के? अउ हमार घर के महिला मन एक ठन समूह खोले हन, नवशक्ति महिला समूह, जेकर नाम नवशक्ति है। अच्छा। मैं ओमा 3 साल से मछली पालन करत हूँ और मोर मछली ग्रोथ मन अच्छा बढ़त नहीं है, या तो मोला बीज अच्छा जगह नहीं मिलत है या कुछ कारण हो सकत है। और चारा पानी बियासी वासी हमन सब करथन, काबर प्रशासन द्वारा हमन ला जाली मिले है। अच्छा। और तालाब भी पंचायत द्वारा 10 वर्षीय पट्टा के रूप में मिले है सहायता समूह ला। हाँ। तो ये दरी भी मच्छी मारे तो ज्यादा से ज्यादा 3 पाव, 3 पाव आधा किलो साइज के हवा, 1 साल के अंदर में ज्यादा ग्रोथ नहीं करत। आप मन के आसपास में, आप मन के जिला में मछली बीज के मन, ये मत्स्य पालन विभाग कहाँ है संगवारी? मुंगेली में पड़थे सर, यहाँ ले लगभग 30 किलोमीटर पड़ जाथे जाबे त। अच्छा। और एक बार तो शासन मछली दे रही था, यही मुंगेली के पथरिया के आसपास चातर खार हवा, जहाँ मछली बीज उत्पादन होथे। हाँ, हाँ। तो वहाँ हमला खर्चा ज्यादा पड़ गे, गे रहेन त लाए बर, और बीज भी स्टॉक में दिस ओ ह, शासकीय नियम से बीज ला दे रहिस हे। अच्छा। तो हमन आजकल बिलासपुर से लाथन, सनिचरी बाजार से। अच्छा, चलो, अतकी जानकारी में हमर विशेषज्ञ आप मन ला का सुझाव देथे सर, ये का डहर बता सकत हे? देखा संगवारी ले हमर। आप मन के तालाब के साइज का साइज है किसान भाई? वो 1 हेक्टेयर हवा सर, लगभग 2.5 एकड़ के। 2.5 एकड़ में है। हवा। त ओमे का का मछली डालथा आप मन? वहाँ डालथन, हमन डाले रहेन, पिछले स्टार्टिंग में डाले रहेन रेहू, कतला और ये पेटली डाल दे रहेन। तो वो तालाब में खरपतवार भी बहुत ज्यादा में है का? चीला विला है? चीला विला नहीं, बिल्कुल साफ सुथरा है, एक ठन पटेल वटेल कहीं बन कचरा नहीं है वहाँ। ओमा गली के पानी जाथे, 12 महीना पानी रहिथे। हाँ, तो वही हरे, एमे का ट्यूबवेल के भी साधन है, लेकिन ट्यूबवेल नहीं चलावन, काबर वो परमानेंट भरा रहिथे। त अब देखा, ट्यूबवेल है ना, ट्यूबवेल के भी यूज कर सकत हा, ओकरो फायदा है, मैं बताहा। और आप मन ला, जैसे आप मन कहा था, गली के पानी जथे, हाँ। है ना, गली के पानी में का है ना, बहुत सारा केमिकल रथे, है ना, जीवाणु, जीवाणु, विषाणु बहुत सारा रथे, है ना। पानी मन सड़त रथे, तो पानी, कतका। हाँ, तो एमे का है ना, ओकरो कारण ना हमन के ग्रोथ ह इफेक्ट पड़थे, जेकर ले एक ठो यूएसडीसी होथे, हाँ ना, ये जतका ज्यादा रासायनिक वो होथे, त कुछ बीमारी के लक्षण थोड़ी दिखत रहिस आप मन के तालाब में? पिछले बार जब हमन मछली पालन करे रहेन सर्वप्रथम, तो जतना कतला साइज, कतला मछली रहिस, चिक्कन मर गे अउ रेहू मर गे रहा, उफल गे रहा ऑटोमेटिक। गर्मी भी बहुत ज्यादा रहिस ओ समय। हाँ, हाँ, बस। पहली साल से इन समय खेती करे रहेन मछली पालन के, बहुत नुकसान हो रहिस हमन ला। हाँ, हाँ। बस कारण वही हरे, काकि देखा, पानी आत हे, ठीक हे, बरसात के पानी आत हे, लेकिन ज्यादा गंदगी पानी आही बाहर के, अउ तुंहर तालाब में घुसही, त वो बहुत, बहुत इफेक्ट करथे ओमे, काकि बहुत सारा केमिकल रथे ओमे, त ओकर कारण बहुत सारा डिसीज उत्पन्न होही, उत्पन्न होही त मछली ला इफेक्ट करही। त मैं एकर बारे में रायपुर हमार केंद्र में नेट से नंबर निकाल के मैं ह विशेषज्ञ मन कर बात करे रहेंव, त चूना उना छिड़काव करा, वइसे कहे रहिस, त करे रहेन, त धीरे धीरे कम होइस मछली मरन ह। त आप मन बड़े तालाब में कहत हा, वहाँ अब का हे, गाँव के तालाब में बहुत जगह ये समस्या रथे कि एमे निस्तारी बर भी यूज करथे। त निस्तारी बर यूज करथे। नहाथे, भैंसा मन ला घलो, हाँ, नहवाथे, त का होथे, बहुत जगह का हे, अब कुछु चीज डालन नहीं दे, ना कछु दवाई माटी डालन दे, ना ओमे आप चूना भी नहीं डाल सका, इसे का चीज ला डालत हे। हमन सरसों खली अउ कोढ़ा भूसा अउ वइसे गोबर ओबर खाद तो नहीं डालन देवय, काबर खुजली उजली होथे इसे कहिथे। हाँ, त सरसों खली अउ बस वही चावल के जो बुरादा निकलथे तेन ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही डालथन। त आप मन ना वही करिहा, देखिहा भी नाली में ना, आप मन के वो देखिहा कि ज्यादा एकदम पूरा गंदा पानी थोड़ी आत हे बाहर के। आप कहत हा पूरा गांव बस्ती के आत हे करके, वही में जथे करके। त एकर अउ बढ़िया उपाय हे आप मन के, चला कम से कम एक साइड ले कम से कम पानी पर्याप्त मात्रा में हे कहत हा आप मन के तालाब में, त एक साइड ले कहीं निकले के व्यवस्था बनही, त निकले के व्यवस्था बना दे। सर, वो तालाब हे ना निर्मल, जो छत्तीसगढ़ में चले निर्मल तालाब, हर गांव में एक ठन तालाब हे। हाँ, हाँ। त वो तालाब ह निर्मल तालाब के नाम में आए गे हे, ओकर दुनों साइड रास्ता नहीं रहिस निकासी के, लेकिन बनाए गे हे निकाले के। हाँ, निकासी के बनाए गे हे, त ओमे आप पानी ला निकालत भी रहा, अउ तुमन साफ पानी, जो बोरवेल ले हे, ट्यूबवेल ले हे, ट्यूबवेल लगे हे कहत हा, ओमे ले जतका से जतका ज्यादा मछली ला ऑक्सीजन मिलही, हाँ ना? तो हमन का करथन, ऑक्सीजन देहे बर मछली ला हमन पानी ला छिड़काव करके गिराथन ना, स्प्रिंकलर टाइप के, त उसने ओमे गिरावा, त एकर ले थोड़ा कंट्रोल हो जाही। आप मन जे समस्या बतात हव। एक ठन अउ थोड़ा से दिक्कत रहिस हे ट्यूबवेल के पानी म। हाँ। काय हमार जो ग्राम के ट्यूबवेल में हवा, जतना ट्यूबवेल हे वो खारा पानी हे, ओमा ना कपड़ा उपड़ा, साबुन, दाल चावल कुछ नहीं पकय। ऐसे। त वो तालाब में डाल देबे ना, त जोन भी नहाथे ना, त ओमन कहिथे, "एमा मत डालो, काबर फरी पानी हे।" अउ कपड़ा आसानी धुल जाय, साबुन आबुन लगात बन जाय। अउ ट्यूबवेल डाल देथन, त फिर वही साबुन नहीं चलय, सिर्फ शैम्पू से नहाय ल पड़थे फिर। त आप अभी का ना बोरवेल के भी ट्रीटमेंट करथे, फिटकिरी यूज करथे, लेकिन आप मन कहत हा वो लीज वाला तालाब हे, गांव के तालाब हे, तो ज्यादा उपाय नहीं कर सका, ये समस्या थे। लेकिन वो थोड़ा नाली के पानी जे आत हे ना, ओला थोड़ा कंट्रोल कर लिहा, कहीं और अलग जगह, अलग दिशा में दे दिहा, वो पानी ला जान दिहा, तो कंट्रोल हो जाही। हाँ सर, वो तो ऐसे सीधा नदिया में भी जाथे, वो नाली के पानी हे, लेकिन तो उसने कछु उपाय बनाहा, तो आप मन के जो समस्या बतात हा, वो ह नियंत्रण हो सकत हे। नदिया में जाथे कहत हे, वो ला मने रोकना हे, वेस्टेज माने सीवेज अलग से माने ओकर बर बनाया जाए। ठीक है संगवारी। हाँ, हाँ, ठीक संगवारी, अच्छा जानकारी दी। हाँ, तो ठीक, चलो उपाय करके देखा, जैसने बतात हे वैसने एक बार तो चूना उना के जैसे कहत रहिन, बहुत बार पानी के अम्लीयता बढ़ जाथे तो ओमे घोले मछली के बढ़वार नहीं हो पाए, तो चूना भी डाल सकत हा, लेकिन जैसे साहब कहत हे कि मन निस्तारी वाला तालाब रथे तो ओमे थोड़े से आनाकानी करथे, तो फिटकिरी उटकिरी डाल के भी माने कर सकत हा। बाकी सबले ज्यादा तो नाली के पानी ले वहाँ जाए ला रोका। अच्छा संगवारी, ये बीज बर हमन अउ अच्छा उत्तम किस्म के बीज बर कहाँ से लेवन? मुंगेली से लेवन, हमार प्रशासन के माध्यम से कि खुला मार्केट में जेन बिचाथे तेकर से लेवन? अब हमन तो सजेस्ट करबो, हमन काय शासकीय बीज लही, काकि शासकीय बीज ह काय ना सर्टिफाइड रथे। हाँ, तो वही सर्टिफाइड वाला बीज लेही ला, शासकीय हेचरी लेही ला। हाँ। अब एमे काय, अब देखा, बाहर ले मछली बीज आत हे, हमन का, यहाँ का होथे, हमन ट्रीट करके ओला, ट्रीटमेंट करके हमन बाहर वो देथन, हमन ओला KMNO4 ले ट्रीट करथन, ओकर बाद ही हमन ओती सप्लाई करथन। तो बाकी जगह ले कहाँ सब अलग-अलग राज्य ले आत हे, तो काय अलग-अलग पानी ले आत हे, अलग-अलग एनवायरनमेंट ले आत हे, तो ओमे बहुत सारा डिसीज होए के चांस रथे। लेकिन आप मन कहत हा, आप मन के तालाब में बड़े साइज के मछली बीज ला ही स्टॉक करा। हाँ ना, तो बड़े से बड़े साइज के स्टॉक करिहा तो समस्या नहीं आए। हाँ, ऐसे हमन फिंगरलिंग, फिंगर साइज के जो रहिथे ना सर, 3 हाँ, फिंगर साइज, एडवांस फिंगर साइज के स्टॉक करा, ओकर ले भी थोड़ा बड़े साइज के। ऐसे। हाँ, तो आप मन ला कोई समस्या नहीं होय। चलो ठीक सर, धन्यवाद सर जानकारी बर। धन्यवाद संगवारी, आप मन के माध्यम ले हमर बहुत श्रोता मन ला जानकारी होही बात के, आप मन ला फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।